तो देखो गर्मी के दिन बा हम बड़ा सुंदर लागत देखो तरह की उजर गमछी बाटे नया गमछी किनले बानी 100 रुपया के। आहो जन गोदानो बनू जन लड़की सके जान मार के रख दी, लड़की सके दीवाना बनावत हुई ओकनी सके नु अपना ओरी खींचत हुई। जैसे मान लो कि अब एगो टेपो रखले बानी, हेवी मिस्त्री बानी हो हेवी आ टेपो रखले बानी आई में हई लौकता हे दे हई तो जन 10वां लिखल बानू जन लालका में तन 100 mm हो आ ओकरा अंदर में जान तरह काटना बाटे। देखो 1 2 3 4 5 6 7 8 आ जहाँ 100 हो नी जहाँ आंख मूद के बता सकता 4 इंची होला आ एने से देखो तो मान लो कि तारा कुछ ना लौकल तो तू देख लो का तब एकर मतलब हम अभी कौन काम करे नी ई बात तू जान सकत हो आ ऐसे का करे नी ई हम जानता नहीं आ तारा मन में का चलता वही देख के ई तू जानता आ हाथ वो में बात तो कितना सुबह बढ़ावो तो ही बावड़ा ना हो यही सन भाई जो बड़ी सुंदर लगता आ देखो बहुत लोग कहत हो कि हम नीमन ना लगनी तो हम तारा के अपन देखा सकता नहीं एगो मुड़ी में के केस नहीं के जोड़ली इतना केस हमार मान लगी नहीं के जोड़ली थी आ इतना केस होई लौकत तो झड़ गइल बा बुझाता आ एकदम भाई जो इतना बिजोर है झरले रहनी है सवेरे खानी आ वो बिजोर सुंदर लगता है गोर कपिल गोर कपिल आ देखो आंख में के जन है देखो आईब्रो बा है इतना बिजोर सेट करके रखे नहीं हम है दे हर हफ्ता पर सेट करवावे ये दे तू ना विश्वास सकन तो आंख का अंदरो हमें दे सेट करवावे नहीं देखो है दे